सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंतराय महाराज की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। शंकर सुवन भवानी नंदन। शंकर सुवन भवानी नंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। गौरी शंकर को संग लाना। जय हो। गौरी शंकर को संग लाना, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जय जोर से बोलना है दाई दादा। हाथ ऊपर जोरदार, नइ आए ते मन जल्दी आ जाए, मन आनंद हो जाए, झूम जाए। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बलहीन तनु जान के सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। करहु बिरिंच देहु बलि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कैलाश पर्वत में भोलेनाथ के निवास हे। शिव जी के निवास स्थान का कथे वो कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्मी मन के लाश ला डोकरी बना के शंकर जी बइठ गे, अउ ऊंचे माना जात करत हे, एकरे सेती ओकर निवास स्थान ला का कथे जी? कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कैलाश का शास्त्रीय नाम हे, इतिहास भूगोल में हिमालय के ऊंची चोटी माउंट एवरेस्ट कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कैलाश का नाम हे दादा, ये शास्त्रीय नाम। संत महात्मा मन कथे, महाकाल के आसन का हरे? लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो महाकाल कबे, जइसे अधर्मी मन के लाश ला डोकरी बना के शंकर जी बइठ गे, ओकरे सेती ओला महाकाल कथे। अब पार्वती नावा नेवरनिन बर बिहाव करके लाने। प्रेम से बोल शीतला मैया की जय। नावा नेवरनिन बिहाव करके जरूर लानी, लेकिन पार्वती के हाथ से पानी नइ पी, न ओकर संग गोठियाइस नइ। अइसे पत्नी संग नइ गोठियाय, नारी जीवन बिताही, तुमन बिताहू का? मुड़ी ला डोला पथरा हो। अइसे पति नइ गोठियाही त समय बिताबे का कथे? एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो माता मन पल्ला भाग गे। ये भी माखुर फसको तोर असन कतको करे। कइसे आगे बेटी त मुड़ी डार रहो, कोंदा बने होती है। हमन अउ बना डारबो कहे। लेकिन पार्वती कसम खाए, महाराज, जब तक के आंख नइ खोलबे, महूं जाबे नइ करों। पहिली बेटी मन बिदा करे, त माता मन समझाए रहा, देख बेटी, मरे निकलबे फेर जियत भाग के झन आबे। इति ल देख ना वो, ले बता दे। हाँ, इति ल देख। एक तो ले देख शुरू करत हन, त तुमन अउ गोठियाथो। इधर ला देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे नावा नेवरनिन माता मन संग नइ गोठियाही, पति हे त समय बिताबे का? पार्वती दुख हो गे, त पार्वती काबर रुके हे उहां? पहिली बेटी बिदा करे, त माता मन समझाए रहा, देख बेटी, मरे निकलबे फेर जियत भाग के झन आबे। अइसे पहिली माता मन समझाए, बिदा करे ततका जुवान वो, मुड़ी ला डोला, कुकुर दुम हो जाथा। अइसे बिदा करे बेटी मन ला, ततका जुवान समझाए, देख बेटी, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखही तइसने समय बिताबे बेटी। हाँ, मरे निकलबे फेर जियत भाग के झन आबे। अइसे कहिके पहिली बेटी मन ला बताए, अउ बाप ला जीवन भर गठिया के धरे रहा। बेटी मई मन, जइसे आजो काल के बेटी मई मन ला समझाथे, लेकिन आजकल के समझई अलग होगे। अच्छा बिदा करही तब जानो कर दाई ह कही, देख रे, तोर सास ह कहीं कहीं फोन लगाबे कहत रथे। हमन आधा रात के आबो तोर ददा से। अइसे, त ते काम ला बनात हस ते बिगाड़त हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? एक काम अउ करबे ददा, माइक वाला। ये दे लाइट ला उधार मोर, मोला अंधियार लागत हे। हाँ, इकर मुंह ओ डहर हे, का के मुंह लागत। हाँ, काबर पाछू डहर लाइट होगे। ये दे ले, ये दे वाला मुड़वा दे। ये दे लाइट। हैं? अउ नहीं खुले, जीवन भर नहीं खुले हो। नहीं करे सकन का ना। नहीं, नहीं खुले का। तो वो जीवन भर बर रंगमंच में बंधा हे वो। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हो जाए? हाँ, तुम खड़े हो, वो मन नहीं सके। हाँ, अब कइसे करबो? हमन ला काम करे ला, हमर काम बनाना हे जी। वो लगा दिस, ओकर किराए बन गे, कन्हो डहर लगे। ये, हाँ, हाँ, बने हे। जमीस? हाँ, अब तुम्हर मुंह कान दिखिस। तब समझत हे कि नहीं समझत, समझबे तब तो ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बात समझ आ गई? ये मन कइसे हो, हमन कइसे हंते हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, हरो, हरो, जोरदार ताली बजा के। हाँ, कैमरा वाला बैठबे भैया। हाँ, पाछू वाली वाला टेंशन होथे। हाँ, मैं उधर से साइड में लगवाथों कैमरा में। काबर घेरी बेरी देखे जाए ला कैमरा ला। हाँ, अब बन जाही, ते दे डहर लगा दे, बक्सा डहर। तहन दिन भर खड़े रहे। नगर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो झूम जा, मन आनंद हो जाए। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे श्याम। हाथ ऊपर ऐसे कहूँ ना, दादा, पहले बंद कर, ये कैमरा के तोरे में पहली डरवा दूँ। अउ सब भजन करे बर आए हन का, त ते मोबाइल ला धर रे, ताला भजबे। हाँ, हाथ ऊपर सब ला टांगना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे। कहूँ मान, कोरिया वाली मान कथा। अब भजो त तो राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 10 साल में ये दादा शिव जी तपस्या में लीन हे। पार्वती रोए लगे, मालिक, मोला प्रेम नहीं करत हे, काबर बर बिहाव करके लाने? न गोठियाए, न बतराए, न हाथ के पानी नहीं पिए, मोला प्रेम नहीं करत हे, काबर शादी करके लाने? शिव जी समाधि में बैठे हे। अउ दू ठन चीज देख डारिस शिव जी का, एक तो मुड़ी के माला पहिरे हे दादा शंकर जी। अई संसार में गोंदा फूल के माला नहीं मिलिस हे, चांपी के धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। संसार में हमर बेइज्जती कर दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन चीज अउ देख डारिस का, ओकर जटा में एक झन माई लोगन बैठे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। घरवाली संग गोठियात नहीं हे, अउ घरवाला तरवा म दूसरा माई लोगन बैठही त सही बे। मुड़ी ला डोला। अइसे अभी तुमन कथा सुने ला आए हो, अउ तुम्हर घर के ददा मन दूसरा माई लोगन ला मोटरसाइकिल में बैठार के घुमाही, अउ ओला देखबे त सहिबे का? अभी कइसे सीख ले कर देव, ओला देखही नहीं त ओकर भादो उजार कर दे। हैं? मैं बैठार के ले कथों तो जांगर नहीं चले। कते दुखहिन बैठार के लाने। अरे वो तो बहिनी वो राम कथा सुने बर आहे। अई हम का जानन दाई। फट शंका, जल्दी शंका होथे माता मन। कइसे? ये सब दुख ल सहि जाही माता मन, लेकिन एक ठन दुख ल नहीं सहे। दू जुआर के खवैया ए, त एके जुआर खा लिही। कइसे करबे बहिनी, हमर कारड में कम चाउर मिलथे यार। हम परिस्थिति देख के चला लेथन कही। पांच ठन साड़ी पहिरइया हे के दुए ठन साड़ी में जीवन बिता दी। अइसे गहना गुट्ठा पहिरइया हे के रेडीमेड में काम चला ली। अइसे अब माईलोगन के जीवन में, हम माईलोगन हे त सही बे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही में का कथों नी सहे सकिस गा। पार्वती कथे जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अई, ये अघवा के बुकिंग करे रहिस ते हमला शादी करके का लानिस दई? एकर अघवा के बुकिंग रहिस हे, त हमला शादी करके का लानिस? हाँ, कोन हे माईलोगन हा? अइसे एक मन में प्रतिशोध होगे। शिव जी महाराज, ये कब आंखी उघारे तेला पूछव। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। एक दिन शिव जी हाथी आओ, वो बोरी धरे तेला बलाए थे। यहाँ आघू जगह, इति आओ, छोकरा धार धन उठी आओ। इति, इति। ले, ले, उही कर बइठ जा, जा। अइसे कर। हाँ, इति डर जाओ, दाई हो, छोटे जगह हे वहाँ तो। इति आ जाओ, आघू, ये जगह पूरा करो। इधर आओ, आघू आके मन खसक जाओ, निवेदन। हाँ, अब वहीं के मन ओती जगह नहीं पूरा था। अउ डटो आघू दा। खसको वो, हाँ, तहू मन खसक जाओ इधर, दादा। हाँ, इधर, ओते मन लग। हाँ, तो पाछू डहर के मन भी खसक ही। आओ, आओ, आओ। हाँ, एमन काला सुनी, एमन सीढ़िया के मान कर। इति आ जाओ, नहीं हो, हाँ, जगह लेके आओ। हाँ। यादव, हाँ। तिलक अउ त्रिलोचन यादव परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, अब बोहनी होत हे वो। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। हो, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। पार्वती कथे कब आँखी उघारे? देकर, अइनी शिव जी पूछा। एक शिव जी तपस्या टूट गे, अब ले गोड़ ला पार्वती धर डारिस गा। अब पार्वती कहे लगे, भोलेनाथ, हाँ, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे का संशय हे पार्वती? ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अब अघवा के तोर बुकिंग रहिस ते हमला शादी करके का लाने? झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे तोला शंका होत हे पार्वती? कथे का शंका? आँख के साथ दिखत हे, में शंका का बात? कोन हे माईलोगन तेला बता। शिव जी कथे तू जानना चाहती है? जानबो कहिके पूछत हन महाराज। त तिही पूछ ले भाई कोन हे तेला। एकर करेजा म तो आगी बरत रहा। शिव जी कथे पार्वती, हाँ, तिही पूछ ले कोन हे तेला। तब वो पार्वती कहे लग गे, कस ओ बहिनी, नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। अइसे, अब ते मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हे ते बोल? अइसे की तब वो बइठे ते कोन हे ददा? तब भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा। गंगा, पाप नाशनी गंगा। कहे लगे पार्वती, कस वो बहिनी, नारी जीवन पति चरण सेवा करना होथे, तोला बइठना चाहिस हे, ते मोर मालिक के चरण कर बइठ जाते, ते मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हे बोल? अइसे कहिस तब कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ, कहे लगे गा। अब घेरी बेरी ये गंगा, वो गंगा कहिस नहीं, पार्वती करेजा म तो आगी बरत हे, वो गंगा वंगा कहाँ समझ? ये गंगा, वो गंगा कथस, मैं दुनिया म तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं अइसे गंगा प्रकट कर दूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात, गंगा चैलेंज कर दिस, मैं अइसा गंगा प्रकट कर दूँ कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, कथे हाव हाव। माता मन झगरा होथे, एला फोरथे, अउ तुही मन सको, हमर अंगुरी पिराथे। कइसे? दू झन दाई मन ला झगरा होन दे, वो प्रधानमंत्री रहिस ते भाग गे। ते रहिच नइ सकत ओकर, तोर मुर्दा रेंगे किहिस बंद नइ ओकर झगरा। अब मुर्दा रेंगे किहिस ते रट रट ले फूटथे, अउ इही मन सके हमर पिराथे। वो दिन भर में घांव फूट गे छोकरा मन के ते अब्बड़। कइसे? अब माता मन के जे घांव झगरा होही, ते घांव फूटथे दादा। हाँ, सत्यम हॉस्पिटल वाला भैया जी के ओर से सारा गांव से, हाँ, 1000 रुपये द्रव्यदान अर्पण हो हे, अउ मरीज भर्ती हो जाए उधर। अब तोरो काम चालू रहा है, का? अब कइसे करबे अभी बादर बादर में सर्दी सर्दी धरत? हाँ, 1000 दे हे, 2000 मिल जाए। जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगा, ओकर का रे, डॉक्टर जतका कहि दे, तोला प्राण बचाना हे का? एकरे सेती लइका मन जादा डॉक्टरी कोर्स करत हे। काबर? वो दवाई के रेट वेट नहीं हे। वो डॉक्टर अतका बिल बना दिस, ये। हाँ, देखो तो। हाँ, उठा दे। हाँ, नारियल वारियल दबा दे रहा भाई। अब कइसे करबे, बड़ोरा हवा हाथ दे। हाँ, भगवान के चरण कमल में भरतलाल साहू 51 रुपये द्रव्यदान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों झगरा होय लगे पार्वती अउ गंगा में, मैं अइसे गंगा प्रकट कर दूँ गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अइसे कहिस तब तो कहे लगे, हव, हव, फोकट के चैलेंज झन कर, कथे, हव। अब देख लेबो कहिके। कइसे? दोनों बात शुरू हो गे। शिव जी कथे, हटाव ना पार्वती, कथे, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, ना झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ संशय हे महाराज मोर मन में का, ये का मुड़ी के माला हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। संसार में तो गोंदा फूल के माला नइ मिलिस हो, जाति के धतुरा फूल ला पहिर लेते। ये का मुड़ी हे? अइसे कहिस शिव जी कथे, पार्वती जानना चाहती है, जानबो कहिके पूछत हन महाराज, त का मुड़ी तेला बता। शिव जी कथे, त सुन, ना तो कुकुर मुड़ी हे, ना बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जठरे, पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है अउ बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। वन, टू, थ्री, फोर, गन किहिस। पार्वती कथे, त मिहीच मरथों, अउ मिहीच जनम धरथों, अउ ते नी मरस, ते का के दू बूंद जिनगी वाला, बलियोडरा। शिव जी कहिथे, तू सत्य कहिथे पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हों। तब तो पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मोला ते प्रेम नइ करस हो, तब तो मोला मरही बना दे। प्रेम करते, ते अजरा अमर तइसने महूं ला अमर बना देते मालिक। शिव जी कहे लगे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो कहाथों प्रभु, अब तो राम कथा सुना दे, अब महूं ला अमर बना दे। का गा? मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम, मोला कथा सुना। ई कन कन। हाथ लग बने टांगो, स्वर्ग जाना हे ते। त तो हवा, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजा दे। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना दे महाराज। तब पार्वती मैया करा ये रामचरित मानस ल रखे शंकर जी। रचि महेश निज मानस राखा। अइसे अपन हृदय में रचना करके राखे रहिसे। अब इही कथा ला पार्वती सुनाई, तब अजर अमर होगे पार्वती। चैत अउ कुंवार दू घांव पूजा होथे महतारी के। नहीं तो राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी महाराज कहे लगे, पार्वती, हाँ, इही रामचरित मानस अमर कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पार्वती निवेदन करे लगे, भोलेनाथ, मैं मरही रहेंव, तेला अमर बना दे। कइसे? पार्वती अमर होही त होही, हमन ला अमर बनाए के रस्ता बना दे। कइसे? ते रामचरित मानस ला कोन ह दे हमन ला वो? कोन दीस कथों, कोन प्रदान करे हे एला? रमेश्वरी हे, मार गारी खाहू का? पार्वती मैया। अरे पार्वती इच्छा नहीं करती त शिव जी बोलतिस नहीं, अउ नहीं बोलतिस त रामचरित मानस ला हमन पाते? प्रेम से बोल दुर्गा मैया की। त मैं गंगा चैलेंज दे देहूं महाराज, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूं कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा करके। त वो पानी सफल कर देते, ते गंगा सन चैलेंज दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब शिव जी लीला रचे हे। हाँ, चित्रकूट जिला में राजापुर नाम के गांव हे, अउ गांव हे तिहां एक ब्राह्मण निवास करे हे, अउ एक ब्राह्मणी, ब्राह्मण के नाम आत्माराम अउ ब्राह्मणी के नाम हुलसी, अउ पति अउ पत्नी के जोड़ी सुमति हे दादा, जइसे पति तइसने पत्नी। अइसे आजकल जोड़ी जांवर मिलना घलो भगवान के कृपा होथे तब मिलथे एक बरोबर, नहीं तो बड़ा अनफिट हे। पत्नी बने हे त पति अजर हे, रात दिन मन म पी कहाथे तो कहा, अच्छा उपास रहिबे 3 दिन पी कही, कइसे करबे ते? अइसे पति बने हे, तेकर घर के माईलोगन अजर ही नहीं। हाँ, वो उपास हे ते बोझे मरत। जोड़ी जांवर बनाना भगवान के हाथ बात। अउ कई जनम के रिश्ता तय होथे, पुण्य उदय होथे, त जोड़ी जांवर ह बने बनथे। अइसे? हाँ, अउ जेकर जोड़ी जांवर बने हे, त भगवान ला धन्यवाद दो। अच्छा करे मालिक, दे दनादन दोय दोय भका भक वाला नहीं दे हरे। अइसे कई झन मन मुड़ी धर के रोवत हे बिचारी मन, का करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की। कई झन छोकरा मन रोवत हे, हाँ, अरे मैं बने हंव त मोर पत्नी मोर लायक नहीं होही। हाँ, कोई काम में हाथ बटाबे नहीं करे, कइसे करथे यार, वो तो खाथे अउ सुतथे भाई। अब पति जीवन में आनंद ही नहीं आ सकता। त जोड़ी जांवर बनाना भगवान के हाथ बात। हाँ, तो ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों के आनंद से जोड़ी बीतथे, लेकिन बाल बच्चा नहीं हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ जेकर बाल बच्चा नहीं हे, ते दुनिया ताना देथे, ये बझली हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे, कोनो लोग लइका जान नहीं देव, झन जाव रे। लोग लइका नहीं हे, ते दुखाही का जा। ब्राह्मणी रोए लग गे, अउ रोए त शिव जी दरबार चले लग गे दोनों झन, बाम्हन अउ बम्हनी। चल हो, जल ल चढ़ाबो, हमर काम ल कर देबो, देना नहीं देना मालिक के बात। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम। एला उड़ाव ना, कई झन के चलथे, ये नहीं चले। एला चुपे रे कइसे बन? एला उड़ाव, एला बजाव, तब कथा म आनंद हे, जोरदार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अमेरिका, हाँ, हाँ, यादव परिवार की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, डीडीपी धीवर सारागांव से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर बाम्हन अउ बमनीन दोनों झन शिव जी के अभिषेक करे लगे। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चौर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाड़े। चार प्रकार। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर हे दादा? पार्वती के इंदी बिंदी। हाँ, का नाम हे? हाँ, गुप्त दान अर्पण करे माता जी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोला, वो बिंदिया लगाथे, का माता जी चंदन, आप मन लगाथव। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। एक एक राख ल धर अउ कनपट के जात ले पोत जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहार। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन पर एक गुरु बनावे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली, पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बांचे। कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े गए जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाड़े ददा? कबीरदास के ठाड़े। कबीरा मन के चंदन ल देखू, दीप नाम के शरीर ही चेथी जात हे, जा, जा। इंडिया पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे जी, जीवन की मुक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जल अभिषेक करी, दूध दही बेल पान अउ शिव जी के, हाँ, लिंग में आंसू टपके लग गे गा। प्रेम से बोल दे भोलेनाथ भगवान की जय। आंसू टपके तब तो शिव जी प्रकट होगे दादा। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 कि देख ना, सांप निकले हे। अंते ल देखा, गला म बड़े जान सांप हे। शिव जी ल देखिन त तो डंडा सरन गिर गे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। प्रणाम करे लग गे भोलेनाथ। हाँ, कहे लगे, बेटी, का वरदान में चाहिए, बोल। प्रेम से बोल शीतला मैया की। कथे, एको झन कोख ल हरिया देते मालिक, एको झन तो पुत्र दे देते। शिव जी आशीर्वाद दे दिस, जा, ई दिन के आत ले तोर कोख में पुत्र हे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। आशीर्वाद दिस, अंतर्ध्यान हो गे, ब्राह्मण अउ ब्राह्मणी घर आ गे। अइसे तब समय बीते लग गे, ब्राह्मणी गर्भवती हो गे। अइसे समय बीते लग गे। हाँ, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, कइसे? 5, 6, 7, अउ 7 महीना हो त सधोरी नियम, सधोरी खवाए नइ जात हो, हे नी? अच्छा न बहिनी, तोरो बेटी या सधोरी खवा के आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। वो कहीं नइ सुहाय त सधोरी खाही जी। गर्भवती रथे तेला बस्साथे, भुंजवा उंजवा। अउ कई कोकियाथे कथे, हमर गांव डहर इहां झेलत हो तेला हमन का जाना। त गा रंग रंग के रांधथे, रखिया बरी मुनगा चरचरात हे। ओकर घर वाला ल देथे, वो झेलथे, ओला का टेंशन? ओला थोरे बस्साही। अपन खाय घरी त बस्साथे, नी खान दई कथे त बने त लागे हे वो। मैं खांव, नी खान, बस्सात। त का खाबे? काजू किशमिश खाबे? हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? कथे छुई। अम्मट अम्मट ह सुहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तब कहीं चली सुहाय बिचारी मन ला, तेला, अब ते वहाँ रोटी रांध के लेगे हस। नी सुहाय माँ कथे, एक ठन तो खा ले बेटी, तहन एती हमर रफा दफा कर दा। हव, एक ठन ओला खवाही, तहन सब ला अपन मन बोजथे, बदनाम वो होथे, अउ जात ते मन बोजथे। अउ कहाँ गे रहे या? सधोरी खवाए गे रहे, बहिनी हमर बेटी ला, अउ खाय अपन। जैसे प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ए बात हे दादा, सुंदर। सधोरी नियम हो गे, 8 महीना, 9 महीना, 10 महीना। गांव मन कथे कतको दसवां लगथे तब आथे यार, 11 महीना हो गे। गांव मन कथे, "हो, एको महीना ल भुला गे होही।" 12वां महीना लग गे दादा, अब 12 महीना लगिस नहीं, तब गांव मन कथे, "वो गर्भवती नहीं हे, ओला केछुआ जार होय, पलटही तहन मरही," कहा। ब्राह्मणी रोय लगे, "मालिक, का दुख ला धरा दे?" त शिव जी का कहे वरदान में, "ई दिन के आत ले तोला पुत्र मिलही," कहे। कइसे? ई महीना, ई दिन, ई तारीख, अउ कबे त साले भर में तही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। शिव जी कन्नी चले 9 महीना, 10 महीना, वो कहि दिस ते कहि दिस। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। जय। 10 महीना में प्रसव आ गे, एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। एक जनम राज दुलारा, एक जनम राजकुमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर बालक पैदा आगे, हाँ, 12 महीना में मूल नक्षत्र में पैदा ले हे, अब बत्तीसों दांत मौजूद हे नी। हाँ, अउ होते साथ लइका रोइस नी, राम किहिस राम, आँखी मुंदो में लइका बना, आँखी मुंदो नो, नजर टेप लग गई, एक दो त्री 50 दमरी जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, अउ लइका के गोड़, ये दे। जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा आथे त ओकर दांत रथे? नी रहय ना, अउ दांत में ये दूध के व्यवस्था करे। सब अपन अपन महतारी दूध पी जिए, दांत में ये दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा बरा नी जम। गप ले डांट चुप मसक मत गोठ। अब गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गोरा गोरा लइका, महतारी ओ लइका ल देख के मन आनंद हो गे। बेटा, तोरे बर जगह जगह माथा टेकेंव रे, लेकिन गांव बात फैले लग गे रे। वो लइका आय ते वहाँ 12 महीना में जनम ले हे बहिनी, दुनिया में चरित्र नहीं होय, कइसने होही? अइसे मूल नक्षत्र में जनम ले हे, बत्तीसों दांत मौजूद, अउ होते साथ लइका रोइस नहीं, त कइसे? राम किहिस राम। वो लइका अपवाद हे, वो ठीक नहीं हे लइका कहिके काम बोले लग गे। ये बात ला ब्राह्मण सुन डारिस गा, ब्राह्मण कथे हे भगवान, दुनिया में प्रतिष्ठित ब्राह्मण हो, अब ये लइका स्वीकार करहूं त अपवाद हे कहाथे, कइसे करंव? त जाके अपन पत्नी ल कहे लगे, हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे ना, त लइका ल तोला त्यागे लागही। कइसे गोठियाथस माली? इही बालक बर हमन जगह जगह माथा टेके, अब आज ये लइका ल छोड़ दे कथस। कहे लगे, मोर संग जीवन बिताना हे, ते लइका ल ते त्याग। का करे महतारी रोए लगे, बेटा, आज तोर बेटा दुश्मन हो गे बेटा, तोर बिना मैं कइसे रहूं लाला, मैं का करूं बेटा रे। रोथे, ओतकी जुवार एक दासी पहुंच गे, दासी। हाँ, काम करइया, चुनिया नाम के दासी हे, अउ दासी आइस ते कहे लगे, हाँ, काबर रोवत हस माता दाई? कथे बहिनी, आज ले बालक के तिही माता पिता अस, एला लेके जा अउ पालन पोषण करबे। वो दासी कथे, कइसे गोठियाथस महतारी? इही लइका बर जगह जगह माथा टेके, अब आज लइका ल मोला देत हस, का करों बहिनी? एकर पिता एकर स्वीकार नइ करत हे एला। एला तिही लेके जा, त पिता स्वीकार नइ करत हे, ते जनम दे हस ओ, चल ना हमर संग ते, एकर पालन पोषण ल करबे ते, चल। नइ जा सकों बहिनी, काबर? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अब एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति छोड़ के मैं नइ जा सकों। ए लइका ल आज ले तिही लेके जा कहिके, वो दासी ल दे दिस गा, लइका ल सौंपत हे। तुझे सूरज कहूं या चंदा, तुझे दीप कहूं या तारा, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूं या चंदा, तुझे दीप कहूं या तारा, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। जा बेटा, कहिके लइका ला दासी ल सौंप दिस, वो दासी वो लइका ल धर के चले लग गे। 2 दिन नइ दिस महतारी ह गा। हुलसी माता लइका के बिछोह में प्राण ल त्याग दिस। ब्राह्मण ल शरम हो गे, हे भगवान, देख तो आज महतारी से लइका ल छोड़ा देंव, ते मोर पत्नी बीत गे। अउ लइका चल दिस, पत्नी बीत गे, अब मैं का करहूं, कहिके शरम में बाम्हन घलोक मर गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ये दोनों झन बीतिन ना, लइका ल दासी धर के जात हे, पार्वती का आसन डोले लग गे, भोलेनाथ, ये लइका जीवन में दुखे नइ दे वो, एक तो लोग लइका बर तरसत रहिस हे, अउ लइका जनम आ गे त दई ददा बीत गे, ये लइका जीवन में दुखे नइ देस मालिक। शिव जी कथे पार्वती, अरे आगे चल के बड़े जान संत बनही। हाँ, अउ दुख ला भोगे नइ रही, दूसरा के दुख ला थोरे जानही। हाँ, त कोई थे भाव बना महाराज, दासी धर के जात हे, अब बनवासी बनकर समय बितान लगे, भैया, तुंहरे गांव रते, मोरो बर इकर कुटिया उटिया बना देते, कि गांव मन कथे का होही बहिनी, रहि जा, गेदा लइका हे तोर कहिके कुटिया बना दिन ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। ओ, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे। हाथ ऊपर जोरदार, अभी आओ ते मन बता दो मन। हाजिरी देवाय लागही कहे। हे नहीं, तुंहर भाग ला सारा, पाछू आ का घूम जगह मिल गे तुमन। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे दुर्गा मैया की जय। गौ माता गोरस पिया के आथे पाथे लइका ल बढ़ाथे, 5 बरस के होगे लइका, हे नी? अउ 5 बरस होइस नहीं, तो लीला देखो भगवान के, जे पोसत हे तहू महतारी प्राण निकल गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, लइका रोए लग गे, माँ, मैं कोन ला माँ कहूँ, मोला कोन भोजन करही, मैं काकर संग शयन करहूँ, कहिके लइका रोवत हे। गाँव मन आके देखथे, बेटा अब नी उठे हे जी, दाह संस्कार कर दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका कुटिया में एके झन बइठे हे अउ रोए लग गे। घेरी बेरी माँ किहिस ना, तो माता पार्वती के आसन डोले लग गे। पार्वती दूध के गिलास लेके ब्राह्मणी भेष में पहुंचिस उहाँ। ए ले बेटा, दूध पी ले। कोन अस माँ? कथे, महूँ महतारी तो रे, तोर माता के संगवारी हों बेटा, पी ले। रोज ओला सुबह शाम, हाँ, दूध लेके आए अउ पियाए ओला। शिव जी कहे लगे, पार्वती, कतक दिन ले ओकर देखभाल करत रबे हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो लइका के जीवन में दुखे लिखे हे महाराज, कइसे? अरे कोई सहारा बना दे, अइसे कहिस तब कहे लगे, ले ठीक हे भाई। नरहरि नाम के एक साधु रहय संत, वो शंकर जी के चेला आय। ए नरहरि, कथे, काय गुरुजी? हाँ, रामबोला नाम के लइका बनवास में समय बितात हे भैया, हे नी? ओकरे, हाँ, संगत साधु के लगा देते। नरहरि कथे, हव गुरुजी, हाँ, उही काम करे बर तो मैं साधु बने, तोरे काम करे बर। एती ल देख ना वो। ओमन अभी आत बिचारी मन, त ओला देखा। ये माता मन के गोठ हे ना, कहाँचो नी सिराय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कहाँचो नी सिराय, दाई मन के गोठ, चाहे कथा में जाय, चाहे भागवत में जाय, हे नी, चाहे मंदिर देवाला जाय, सब ले पहिले वो दूसरा के लुगरा ल देखथे। कतका के बने लुद-लुद ले हे। ये तो तीजही हे। अच्छा, कइसे नावा दीथे? डामर गोली भर के रखे हे संदूक। उहाँ दूसरा को, का का खाय बहिनी कथे, रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहा, तोला का करना? घर जात हो? घर जात का? अब कइसे करबे? घड़ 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 जलेटर बाजत दई। अब ये कथे त आधा सुनाथे, आधा नी सुनाय कही। सुते बर जात हे बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसे करबो भाई, उसने छेते। हे नी? हाँ, जोई राम, सोई राम, भगवान की कथा हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ। हाँ, इसका तो धोखा, सब जान धोखा दे रही थी। सुंदर साधु चले लग गे कमंडल धर के, वो रामबोला लइका कर चले जात हे वो। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर भगवान के चरण कमल में गैंदराम वर्मा, दीपक साहू की ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, डॉक्टर डाली के तरफ से भगवान के चरण कमल में 10 रुपया अर्पण होय भगवान के चरण कमल में। दिलीप धोबी, मंडल के ओर से 10 रुपये द्रव्य दान अर्पण। अब कते लिखे ते तुमन जानो दादा, एमे मंडल लिखा हे, हे नी? अब तुमन जानो जी, जइसे लिखे हो तइसे पढ़ देथन हम। प्रेम से बोलो, कई झन मजाक घलो कर देथे। अच्छा, बड़े आदमी के नाम से 2 रुपये लिख के दे देथे कई ठन गाँव में। अब वो लिखा हे ते तुमन जानो, हम नी जानन कोन आदमी ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। साधु आए लगे, राम बोला लइका उकर खेलत रहा, अउ खेलत रहा त साधु देख के प्रणाम करिस, "प्रणाम बाबा।" कथे, "खुश रह बेटा, का नाम हे?" कथे, "राम बोला हे महाराज।" "ओकरे बर तो भेजे, काकर सर रथा?" "मोर कोई नहीं हे महाराज।" तब वो साधु कहे लगे, "बेटा, अरे जेकर कोई नहीं हे तेकर भगवान हे जी, मोर सन अयोध्यापुरी जाबे?" "का होही महाराज, चल दूहूँ," किहिस, "मोर आगू न पीछू।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर कमंडल की, कमंडल धरा दे हे, अब चले लगे आगू आगू नरहरी, अब पाछू पाछू, हे नी, राम बोला लइका जात हे अयोध्यापुरी। का गा? सीता राम राम राम, राजा राम राम राम। सीता राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम। कई झन कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आए। उसने मत देखो, मोला डर लाग, ये लीले लुलाए बर आहे कहा था। हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार उसने कर दिया। उसने मत करो, हाँ। अउ समझ जाओ, मान लो, एती ल देख के कहे हो ना, त समझ जाओ, ये डहर के कहे। अउ एती ल देख के कहूँ, तुमन समझ जाओ, एती के कहे। उही ला डायरेक्ट देख के कबे कान खाए सही लागथे ना। ओकरे सेती अंते ल देख दे, बोल दे, समझ जाए हो। वो समझ गे बिचारी। अब ये दारी अउ उसने करबे त अंगरी बताहूँ। नाम नी जानहूँ, लुगरा कलर ला जानहूँ। इसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर तुलसीदास महाराज, हाँ, कृपा देखो भगवान के। राम बोला लइका चले लगे कहाँ, नरहरि महाराज सन अयोध्यापुरी पहुंच गे। अब अयोध्यापुरी पहुंचिस नहीं, हाँ, तब 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सन रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। हमन कतका मार गारी खाएन, तेला हमन जान। त गा साधु मन कर सोहबती नहीं, भका भक दे देथे। त खड़ऊ में पही खड़ऊ में, चिमटा में पही चिमटा में, जेमे पही तेमे भका भक वाला। बन गे, बन गे, तो साधु मन, है नी, कोनो बर क्रोध नहीं होय, अउ क्रोध होगे तोला रोकइया नहीं। त कइसे? एक साल जानेन दादा, राजिम मेला में नांगा मन सन झगरा होगे, है नी, यहाँ बड़ बड़ तलवार धर के डट गे नेता मन बर। हैं, ऐसे करने के लिए बुलाए, पूछ देंगे कहीं। ओ दिन ले मैं नांगा मन का नहीं जान कर, कोई ठिकाना नहीं दादा, है नी, कई झन मर्डर करके चल दी, ओकर का करबे ते? है नी? ये बात साधु बर हर जगह खुल्ला हे, वो कोनो डरे नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जैसे भगवान असन के जगह में जाए बर ओला ब्रेक नहीं हे, त कर नेता कर जाए बर ओला कोन कोन ब्रेक करे? जैसे ब्रह्म ऋषि मन चार झन रहिन हे, सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। अब जय अउ विजय म रोक दिन नहीं, तीन घांव रोकिस हे, तीन घांव सराप दे दिस ओमन। जा, तीन जनम ले राक्षस हो जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काय? इकर कहीं पर्सनल बात हे। पइसा मांगे बर आ रहिस होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका ला जनेऊ संस्कार कर दिन, मुंडन संस्कार, तोर नाम बदलबो बेटा कथे। त मोर नाम बने नाम हे गा, राम बोला, कथे प्रभाव उच रही लेकिन नाम अलग रही रे। त का नाम रे महाराज? तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। दुनिया में धरम कमाबे, दुनिया में धरम कमाबे, राधे नाम गुण गाबे, गुण गाबे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर हे ना? तुलसीदास नाम पड़ गे बेटा, अभी पक्का साधु नइ बने हस। त कइसे करूं महाराज? जब तक जन्म स्थान से तें भिक्षा नइ लान दे, तब तक तें पक्का साधु नइ बनस। त मोर दाई ददा ला जानबे नइ करों गा, कथे हमन बतात हन। राजापुर गांव हे चित्रकूट जिला में। हाँ। माता के नाम हुलसी अउ पिता के नाम आत्माराम, अउ दोनों परम धाम चल दे हे बेटा। वो गांव ले भिक्षा लान सकथस? कथे का होही गुरुजी? धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस अउ भिक्षा मांगत मांगत अयोध्या राजापुर गांव आथे। वो पांच घर ल मांगे के नियम हे ब्राह्मण, पांच घर ल मांग अउ छठवां घर झन जा। जात हस ओ? ले जा। धुकत हे ठंडा ठंडा, कइसे करी? कतका जुवार ले सुताय रही लोग लइका ल बिचारी। हाँ, ले अमरा के ले जा। ओ डोकरी दई होही ओ। हे नी? अब जेकर लइका हे तेला नइ दे देतिस गा, त अपन लगथे। अब मोला सज्जा हो गे बहिनी, ये लइका से दिक्कत। उसने तो एक डोकरी मन, भाई, जेकर लइका हे तेला दे दे, वो पाय रही, त मया के मारे जा। चौथापन म कथा सुनना चाहिए का? त ये तो दुर्गति अउ का हे। अब भगवान कथे मोला बड़ सजा देथे भगवान, अउ सुतबे। कथा होथे तिहां त रहे रहे कनी, एक दिन तो कम से कम वो माला त्याग दे। जइसे चौथापन अलग हे, कथा सुनना चाहिए, बहू बेटी दे दे। हाँ, ओकर मन होही सुनही, नहीं त जाके सुतही। दापन हो जात डोकरी। चल, तो ले लेंगे। अई बने बने रहता, काला बने बने बहिनी हे, ये लइका के मारे सजा हो गे हे। तोला का सजा हे, तोला तो मजा हे। कइसे? बेटा पइसा देथे, बहू पइसा देथे, ये दो नड्डा खवा देबे लइका ल कही। एक ठन नड्डा ल ओला देथे, नौ ठन नड्डा ल अपन खाथे। वो तो ओकर फिजोत ले नौ ठन गड़म का डोकरी पेट में। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ डोकरी दई ममा दई कर प्रेम के बात ल बतान, पहिली डोकरी दई संग सुतन। त तो एक ठन गाना बने हे, ममा दाई हो, एसो तोर बिहा करा दे। ममा दाई हो। अच्छा, कौन ना? कहूँ माला ममा दाई बने बर। अभी नइ बनबे, भविष्य में बनबे। अइसे हाथ ऊपर सब ला ताली बजाना। अउ जे हाथ ला नइ टांगे ते भक ले देव। जा सुतबे, इहाँ जगह नइ पूरत हे कहीं। ममा दाई हो, एसो मोर बिहा करा दे। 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 करू लागे मोर जवानी, करू लागे ओ, करू लागे मोर जवानी, करू लागे ओ, ममा दाई हो, एसो मोर बिहा करा दे। ममा दाई हो, एसो मोर बिहा करा दे। डॉक्टर राजा के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ। डाली के ओर से 10 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के धर्म हे पांच घर भिक्षा भ्रमण करना। कइसे? पांच घर मिल गे तेला खा, अउ छठवां घर नहीं जाना हे, भले लांघन रहि जाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदामा चरित्र सुने हो नहीं? भागवत में कर्मकांडी ब्राह्मण पांच घर ला मांगे, छठवां घर नहीं जाय, लइका मन भले रो रो के सुत जाय गा, फेर वो नहीं जाय मांगे बर खाके। ये संतोषी ब्राह्मण। आजकल के बाम्हन ला पांच घर लगत हे, 10 गांव मांग दिही एके दिन, तब ले झोला नहीं भरत हे दादा। कइसे? एक बाम्हन रहय, उसने कहा, बाम्हन अउ बमनी दुए झन रहय, हे नी? अउ दुए झन रहय त भिक्षा मांगे चल दिन गा, कते दिन? तिहार के दिन। त चीला रोटी पहिली तिहार बर रांधन, हरेली तिहार बर। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कहे। अब चीला कोनो महत्व हे? वो तो रोज डोसा बोल जाथे आदमी। हाँ, चीला बड़े बबा डोसा। कइसे? चीला ल कते जानथे, डोसा ल जानथे आज का। एक घर परा रांधत रहा, ओकरे घर पहुंच गे गा, भिक्षाम देहि माता राम, कथे, "आ गो महाराज, आय, आय, आय।" बरा रांधत हो दई? कथे, "हाँ बबा, रांधत हंव।" "खाहू बबा?" अब देते खातेन दई, तब बरा ल काला लेगहू, तो जुड़ा जाही, तेकर ले पीठी ल लेग जाव किहिस। अब पीठी ल दे दिस गा। हे नी, अब पीठी ल धर के आ गे घर, अउ महाराजिन ले कथे, "ए महाराजिन," कथे, "काय हो?" "ए दे, एला बरा बना, अउ मैं नहा के आत हंव।" "अई, काकर घर के?" कथे, "तोला का करना हे, बनाए से मतलब," किहिस। अउ बमनीन कथे, "दुए झन तो दई, काला नान नान बनाहूं," कहिके, वो रोंठ रोंठ बरा बना दिस साहब, बड़ बड़। हथौरी चाकर से। पांच ठन बरा बनाइस गा, अउ पांच ठन बनिस त बाम्हन नहा के आ गे, नहा के आइस त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए?" "पांच ठन।" "त मोला दे तीन ठन वो।" "नी देन दई, जे खाय आ ते खाय पांच," कहाथे। "हम तेल तेल में जरेन, हम तीन ठन खाबो।" "अरे त मैं मांग के लाने हंव, मोला दे ना।" "नी देन।" बाम्हन घुसिया गे, "उसने में नी खांव," कथे, "झन खा दई, दू दी ठन तो दे हन तोला," किहिस। अब बाम्हन रिसा के सूत गे, अब बाम्हन नी खाइस त बमनी थोरे खाही, वहू रिसा के सूत गे। ओती वो मुंह करे हे, एती वो मुंह करे हे, दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़े हे। अउ रिसे रिसे बाम्हन कहि पारिस, जे अघवा के गोठियाही ते दू ठन बरा खाही। बमनीन कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाए बर।" ओती वो मुंह करे हे, एती ये मुंह। हाँ, मंझनिया नी खाइस, ते नी खाइस, संझा नी खाइस। दिन बुड़ गे। बमनीन कथे, "अई दिया बारे के बेरा हो गे दई, उठो का दई?" बमनीन कहाथे, "मैं नी उठों। दिया बारत बारत गोठिया पारहूं, तहन मैं थोरी दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" नी उठी। बाम्हन कथे, "आरती करे, हे नी, समय हो गे, उठ जांव का?" बाम्हन कथे, "आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं थोरी दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" अइसे कहिके दोनों, दोनों नी उठी। मंझनिया नी खाइन, ते नी खाइन, संझा नी खाइन, अउ दूधी जुवार ले नी खाइन त नी छटपटही वो। 11 बजत ले छटपटइन भूख में ददा। 12 बजे अइसे नींद पर गे, ते बिहान दिन पोहई तेला नी जानिन, बिहान निकल गे। 7 बज गे, 8 बज गे। गांव मन कथे, "अई, ये जुवार के कपाट ह बंद हे, महाराज घर के, आज कइसे कपाट नी खोलत हे?" "ये महाराज जी, अई हे न बहिनी, वहाँ 8 बजत हे, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" "ये महाराज, ये महाराज जी।" वो महाराजिन कथे, "मैं नी उठों दुखही, तोरे कहे ले उठ जाहूं। रोशन गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं का?" कहाथे, "हम तीन ठन बरा खाबो, उठेंगे नहीं।" नी उठी। गांव गांव सकला गे, "का हो गे?" "वही जुवार के कपाट ह बंद हे बबा। अब ये मन ह चिट न पोट नी करत हे।" सियान मन कथे, "कपाट ल टोरो त रे," किहिस गा। अब कपाट ल टोरो किहिस, तेला भीतरी बाम्हन सुन डारिस। बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगाए हंव। अब एला टोर दिही, काला ओधंव, टोरन दे, नी उठांव," किहिस। अब मारिस धक्का त जवान मन कपाट टूट गे। अब कपाट टूटिस त जा खलात हे, "ये महाराज, ये महाराज।" ये तो घुसिया हे महाराज, कपाट ल टोर दे हे तेकर सेती। "ये महाराज," कथे, "टोर तो डारे हो, काला उठहूं," किहिस। नी उठिस गा महाराज। गांव मन हला डारिन, "महाराज नहीं जी, महाराज अभी वो हला डारिन भैया, ओला मरत घोषित करत हे जरहल। अब वो जियत नहीं हे भैया, महाराज बीत गे जी। जाओ महाराज जी ला देखो।" त माता मन गे, "उठ न बहिनी, कनो डाल रखिया बरी मांग के लाने हन, हमू मन ला देस या। ये महाराज जी, उठ न या।" वो मने मन में गारी देथे, "मैं नी उठों दुखही, तोरे कहे ले उठ जाहूं।" अइसे कहे। चिट न पोट, गांव मन रोना शुरू कर दिस। नहीं हे महारानी घलोक नहीं हे। मैं खला डरे बहिनी, सती हो गे, सती हो गे कहा। पति सन में सती हो गे, सती नहीं होय जरही। मरे के एक्टिंग करत हे सती। अइसे ऐलान हो गे गांव में, सुनो, सुनो, बाम्हन बमनीन मर गे हो, अउ चिता ले से वो लकड़ी निकालो हो। बमनीन कथे, निकालन दे, हम नहीं उठेंगे। लकड़ी निकल गे, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे, हड़िया म छेना गुंगवा डारिन, लई फोरवा डारिन, एक झन सिक्का पइसा डार दिस। महाराज गा छीत दुहू कही। अइसे चार झन बाम्हन के लाश ला, चार झन बमनी लबोही अउ लई छीते शुरू हो गे गा। राम नाम सत्य है, सत्य है, गत्य है। बमनीन कथे छितन दे, नहीं उठन। हम गोठियाबो त हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाएंगे। अइसे कहिके इकर जियत जियत मुर्दा निकल गे ददा। अउ जात रहा त ओ डहर ले पुलिस वाला आ गे। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, बोला, बता दे, घोड़ा म आथे कहिके। घोड़ा म आय गा पहिली पुलिस वाला मन। कइसे? पुलिस वाला कथे, "अरे, दो दो लाश है, क्या है?" कथे, "महाराज, महाराज ने साहब, अब बीत गे त शमशान जात हन।" त चलो भाई, हम भी चलते हैं कि पुलिस वाला घलोक चल दिस गा। अब घोड़ा रहा तेकर बर खूंटा ठेक दिन, अउ बागन ला बांध दिन, अउ पुलिस वाला संग सियनहा मन बइठ गे। जवनहा मन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचो, हमन पच लकड़िया डारे बर आबोन," किहिस। त पांच झन जवनहा मन गिन, चार झन चिता रचत हे, एक झन अइसे डारा डोलात हे अइसे। वो मरे हे तेला, जियत मइनसे के मुंह के माछी खेदइया नइ हे। अब मरथे तेला वह डारा डोलात। त गा, कई झन मन तो वह सरेर सरर सेंट छींटथे, सेंट। जियत ले छींट देते त महकतिस बिचारी। अइसे मर गे तेला छींटबे तो सूंघही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार झन चिता रचत रहा, वो चिता रचइया मन कथे, "अरे, पति पत्नी तो यार काला अलग-अलग रचबो, तब एके म चौड़ा चिता रच देव कि।" बड़े झन चिता रचिन, बाम्हन ल पहिली सुतई ऊपर में, चिता ऊपर गा, ओकर बाद बमनी ला, तो ऊपर में अउ लकड़ी रखथे, अब्बड़ खोटला ला, छाती मढ़ई बाम्हन के गा, बाम्हन कथे, "भगवान, इसने तो आगी धरा दी, कइसे करंव?" तो वो सुते रहा ते लोग भांग ले फेंकिस लकड़ी ला। अब उठ गे, अब बमनी ला कथे, "ले वो, ते तीन ठन खा लेबे कि।" बमनी उठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहा ते मन पांच झन रहा ददा। भागो, भागो, कइसे? ये बाम्हन बमनी जाग गे। अब बमनी जादा खा खा हे, तीन झन ला खाहूं कहा। अब बाम्हन ह दू झन ला, ये रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा। गजब भगई भागी साहब, पुलिस वाला होय का होय, वहू ला डर हे। पुलिस वाला घोड़ा म चघ गे, वो खूंटा ल हेरा नइ पइस बता। मारिस कोर्रा नहीं, खूंटा ल टोर दिस घोड़ा। अउ बागन में टूटहा खूंटा ओरमे हे, घोड़ा भागत हे, अउ उदक के वो टूटहा खूंटा परे भड़ाक ले पुलिस वाला। अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहे, "मैं कहींच नइ करे हंव दई, आय भर रहे हंव।" वो का परत तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे, वो पांच झन चिता रचत रहा, ते मन तो गोड़ा तरी खुसरे रहा। आना रे तक नी निकलन, वो हमन ला चिन डारे हे ते ह। अब बमनी जादा खा खा हे, तीन झन ला खाहूं कहा। अब बाम्हन ह दू झन ला। घरो घर कपाट, अइ में झगरा होत आथे, हाँ, ते तीन ठन, हाँ, मैं तीन ठन, ते दू ठन, अइसे कहिके, त छेव घर के कपाट के सेंध वाले देखत रहा। छेव घर वाला उदे उदे आवत हे कथे, है नी, झन गोठियान तो कहा हमरे घर पांच झन हन किस। डर का नइ करथे। बीच गली म आइस हे, तब कहे लगे, "बबा हो, हमन मरे वरे नइ हन गा।" त काय? बरा झगरा हे, बरा। हाँ, गाँव के मन सियान मन कथे, "हत तोरे या जरही ना जरहा हो। तुंहर बरा के सेती दूसरा मर जातिस, जाव तुंहर बरा ल बोथ डारहूं।" जाके बरा ल देखथे तो लार ओरमाथे बरा। रात भर अउ दिन भर में बरा बाँचिस वो, न बाम्हन खाइस, न बमनीन खाइस, जियत जियत मसान घसा बर की। तो लालच बुरी बरा हे, हाँ, कोई चीज में आसक्त होबे ना, त दुर्गति हो जाथे। अइसे जियत जियत मसान गड्ढा लेगे, कर ले का दुर्गति हे बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास भिक्षा भ्रमण करत करत उही राजापुर गांव चले आय लग गे। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे दर पे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। दे दो रे मोती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टमाटर के कतका किलो हे? हाँ, त 2 किलो, 2.5 किलो दे बेचारा। अउ कतक करही बेचारा? हे नी, 2 किलो लिस ने, आधा किलो बोनस में दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। भिक्षा देन लग गे, देन त ब्राह्मण ला देख के ना, गांव के मन प्रसन्न हो गे। कोन गांव रथस महाराज? तुलसीदास कहे लग गे, दाई, इही मोर जन्म स्थान गांव हे। कथे, संत महात्मा मन बता, आई, इही हरे जन्म स्थान, तोर माता पिता के नाम? कथे, मोर दाई ददा ला त मैं नी देखे रहेंव, लेकिन संत मन बताइन हे, पिताजी के नाम आत्माराम दुबे अउ माता के नाम हुलसी। आई, ये 12 महीना में जनम लिस तिही लइका हे दाई। इही ल होगे, एकर माता पिता बीत गे, गांवे के लइका हे कहिके सब गांव के मन सकला गे। सियान मन कथे, देखो जी, ये गांव ब्राह्मण हे अउ गांव में ब्राह्मण रखना जरूरी हे। एक काम करो, एकर घर कुरिया हे तेला बना दो, अउ एला सौंप देव। महाराज, आज ले तोर पैतृक संपत्ति घर कुरिया हे, ओला बना देथन, अउ उंहचे रबे। तुलसीदास कथे, का होही बबा, रहि जाहूं। कुटिया ल बना दिन, दिन में भिक्षा भ्रमण करे, अउ रात कन तुलसीदास राम कथा सुनाय। अइसने करत करत सज्ञान होय लग गे, जवानी अवस्था आ गे। पांच झन प्रमुख सियान मन बइठ के सोचे लग गे, अरे, दई ददा बीत गे हे जी, कइसे? अउ एकर पिता रिहिस ते हमर संगवारी रिहिस हे, हमन पिता के बरोबर आन, ए लइका के जस ल लूट देथन गा। अरे चंदा करके बर बिहाव कर देबो। तुलसीदास ल नी बताइन, अउ नदिया के ओ पार एक ब्राह्मणी रहय, एक झन बेटा, एक झन बेटी, बेटी के नाम रत्नावली, अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उंहचे पहुंचे लग गे, अउ जाके ब्राह्मणी माता ल कथे, दाई, तोर घर लड़की के सुने हन तब आए हन हम। सही बात होय बबा, हवे तो, लेकिन मोर बिहाव करे ताकत नहीं हे। कथे, हमन दोनों डहर के चूल्हा ल फूंकबोन कि। त लड़का कोन हे? आत्माराम दुबे ल जानथो? वाह, कइसे नहीं जानबो गा, सगा हे ते ह। हाँ, ओकरे बेटा अयोध्यापुरी ले वेद के पाठन करके प्रवक्ता बन के आ गे। ओकरे बर आए हन, हमन गांव के मन कर देबोन कहाथे। कथे, मोर शक्ति नहीं हे बबा, तुमन कहाथो ते ले भाई, ठीक हे। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। न दूल्हा ल दुल्ही नी देखे हे, हे नी, न दुल्ही दूल्हा ल नी देखे। पहिली जुग जोड़ी बने त उसने बनाय। सियान मन जेकर संग धरा दे, ओकरे संग जीवन ल बिता दे। कइसे दई? वो डोकरी दई ल पूछो, सीनियर बताही वो। अपन जमाना के बात हे। पहिली दूल्हा ल देखे नी रहय। हव, ये मेछर्रा हे धुन मड़वा हे कहे। अइसे चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप मेछा हे, अउ पहिली थलकुलिया म चाहा पिए गा, अउ थलकुलिया म पिए, हाँ। थलकुलिया म चाहा पिए, आधा बांच जाय ते घरवाली दे, ये दो कहे टार, तो लरबटाई पीबो तमाशा करत हे। एक ठन पोकलेन मेछा ऊपर डहर चलथे, एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही मेछा, एक ठन मेछा नाकपुर से कानपुर तक जुड़े रथे। इसे प्रेम से बोल दुर्गा मैया की। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात, गांव आइन त तुलसीदास ल बताइन गा, तोर बर हमन लड़की देख के आगे हन बाबू, अब बर बिहाव तोर कर देबो कहाथन जी। हाँ, अइसे कहिके, हाँ, हल्ला मत करे तो मन। चिल्ला मत रे, सब्जी वाला। हाँ, चुपे रह। अब एक झन में दू झन बइठे हो, कुर्सी कल्लई होत हो। चुपे चुप लिखबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काबर पूरा चिल्ला चिल्ला टकरा हे। हाँ, हल्ला नहीं करना है दादा। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। है नहीं? कान्हा my dear मस्ताना। टांग ना डिस्को है वो। अब डोकरी मन डिस्को बने का तो कई गाँव मन शुरू करा। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear Mastana. Kanha my dear Mastana. भाई का दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। तुमन वो पीपर रूख के खाल्हे वाला बांध कथे। वही तो बात हे, दिया तरी अंधियार कथे ना, उकरे का लट्टू हे, वही मन अंधियार में। सबल भजन करना है जोरदार। बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। मैया की। सुंदर भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे अंशु, हाँ, विवान, लवी, अंजलि के तरफ से भगवान के चरण कमल में 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, कामता प्रसाद साहू चटौ से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। आर्यन किरण मयंक भट्ट परिवार की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तीन दिन धर दी, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। अउ तुलसीदास ल कथे, बाबू, हमर रिश्ता तय करके आगे हन जी। हाँ, का होही बाबा, तुमन पिता बन के काम करत हो, ठीक बात हे कि तब ऐलान होगे, नीचे का ऊंचे कमाओ, अउ मड़वा झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। वो तो गांव भर के चंदा करे, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग, बिग, चक, मिक, बगा, बग। गांव भर के पीढ़ी बांची वो, बांच के बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे जाओ, सारा गांव में पीस। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़क धरंग वाला? बैंड बाजा हे? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजा। गाड़ा बाजा, दफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, वो गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला, जइसने रथे। ये दे, तेला देखाय बर धर रथ हमारे। काबर आजकल केसियो निकल गे हे, ये नंदा गे, तेकरे से दिए दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाऊं कहा। आजकल सुंदर से डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत रे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथे। उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। दोनों इसने पीटा था, फूट जाही ओकर बबा नहीं बाँचे। अतका सुंदर सो निशान आ गा, त निशान आ जिलेवा बाजा दाई हो। अब की बड़ कन्या यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगा कथे। मोला कष्टुटी हो हे भैया। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर नहीं। वो निशान कथे, अरे, हमो बाप के बेटा में कोई कमी नहीं हे। तो निशान का कहाथे? कोन, कोन के खाबो कहाथे? तान तान के मारथे नहीं निशान यहाँ। कोन, कोन के खाबो कहे? अउ का जोर से मारत होही त पिरात होही नहीं। चल तो बजनिया लेके चमेटा दे दे, बकला उधर दे ओकर। का जोर से मारबे त नहीं पिराही, पिराथे। वो निशान हर होथे, कइसे कथे? मर गेंव दादा, मर गेंव दादा, कही वो निशान। अब मर गेंव दादा कथे, तेल चुप कराथे वो निशान यहाँ। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे तो कहा मार तो डारे, तो काला चुप करा। अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, बोला बजाने वाला तब डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछट्ठा जवान, अब बांधे कतका भर, अतकी भर। ओ कहा जाथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रखे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही, ततके बेर कहूँ झिन जान देख के मड़वा में चल दे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे अउ दमऊ थुनिया में टांग दे। काबर? कुकुर माकर लेके जाही। अतका सुंदर से गोला गा, ये दे, ते गोला सियान हे, ये गोला का कहाथे? देखो जी, हे नहीं, राजा घर के शादी भैया गड़बड़ नहीं करना हे। ते का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ये कहाथे, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय। तब तक पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। एक ले जाओ तुमन जी, ओए, वो माइक वाला, वो मन ला घुचा भैया, वो मन। एक आते एक झन रहा। तुम्हर का काम हे का? तुही मन बटन लाई छू। ओती जाओ ना भैया, बात करना हे ते मन। Hello, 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 hello. हल्ला मत करो ना। हाँ, एक तो ले दे, चला देथन ना, दूसरा मंडली नहीं बोल सकती, इसमें बता था। वो सब अप टू डेट रही तब बोलही। हाँ, लेकिन हम अलकरहा वाला। हाँ, पेटी छूटे, ढोलक फूटे, चलना चाहिए, बात खतम कर। अतका जनता बइठे, तेकर आस ला थोरे तोड़ देबे भाई, माइक से, हे नहीं? वो समझदारी तुम्हारे ऊपर हे। अउ आइंदा कार्यक्रम होही तब फिर सोच समझ के काम करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? मैं, हमार खराबी नहीं हे भाई, हमार का हे, हम तो बोलने वाला। बने माइक मिलही तब हो बोलबो, नहीं मिलही तब हो बोलबो, हे नहीं? ये चलो, विज्ञापन हो जाए। हल्ला बर मोला नहीं सका, मैं बता देता। हाँ? कथा में बिघ्न आथे नहीं, अउ दिमाग गरम हो जाए। मैं वहाँ रमन ला नहीं चघन देंव। सीएम असन ला रोक देन तो अलवा जलवा कोन पूछे। भगवान कसम, कथा में त्रुटि आथे नहीं, खोपड़ी गरम होथे। एक तो कतका प्रयास से हम बोलत हन, है नहीं? एक ठन शब्द गलत हो गे तब गेड़ा धर के आ जाहूं तुम्हारे। ओकरे बर बलाए हन तोला जी कहे, कैसे? अउ कतका कल्लई हमन होत हन, ते नहीं जाने आदमी। अपन सुन के चमकात रथे हो। अब तोर बोलना चाहिए, धुरिया में चल दे। काबर दूसरा के माइंड ला खराब करत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की। चलो, ताली बजा के भजन करो, जोरदार, मन आनंद हो जाए, है ना? मेरे राम की दया से सब काम हो रहा है। मेरे राम की दया से सब काम हो रहा है। करते हैं मेरे राघव, करते हैं मेरे राघव, मेरा नाम हो रहा है। हरि आपकी दया से सब काम हो रहा है। हरि आपकी दया से सब काम हो रहा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। तुलसीदास महाराज के तेल हरदी चढ़े लगे, एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में डोला मोर बादल माला। चढ़ गे, चढ़ गे मोर देव नारायण, मोर देव नारायण। अछरा दे धरम अछराई, जियत के अछरा नहीं देवे, ये दे, मान लो तुलसीदास, मोर थोरे बानी वो दाढ़ी में छवाला। ये मन ने कहा रे, अब मैं पूजा करे जाऊं, कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे, कैसे? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे। कहीं नहीं, एला झन बोलो हुई, अब्बड़ चढ़वाथे कहीं। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा थे तेकर कैसे व्यवस्था करथे? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, है नहीं, कपड़ा लत्ता अंते तंते होके छत ऊपर चघथे। हम देखे हन तब कहत हन भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल कई प्रकार के सगा हे ना, ते व्यवस्था नहीं करबे त अपन धर के हे अजरहा, फेर पिए बिना ओकर जीव नहीं जुड़ाय, ऐसे करबे। हाँ, कई ठन कार्यक्रम बिगड़ जाथे, घर वाला बदनाम होथे अउ पिए हे वो दूसरा। आजकल बिगाड़ने वाला कतको हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगा। काय, काय जाय कहात का तोला? ऐ, ऐ कहात हे। जा कोन ला बलात हे ते? ओकर उसने नाम होही, ओकर नाम। ऐ। नाम धरते सुंदर भैया हो जाते। ऐ कभी काला जही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बारात जाना है। तब तो धोती, शेरवानी, बंगाली, ऐसे वाला मऊ, ऐसे पानी वानी पिए बर टारबे नहीं। ऐ अब्बड़ सुंदर हे, देखना, देखना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, ऐसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न ऐसे वाला मौर नहीं। हाँ, सफारी सूट बड़वा बड़वा। अब खोसरा में लगा दी, राखी अतके बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कैसे मौर सौंप दे? ऐसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, त वहाँ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाय बर दूल्हा बनत सजा रहा। ऐसे वाला मौर बांध। वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। शाहरुख खान अउ काजोल के तब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ा अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा, अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। ते है नी? हाँ, रामायण में गाथे, कोनो नहीं बोले। वो आजकल के गाना ला, ते सुने सकास, न बोले सकास। भगा के ले जाओ, मार रो घाल। वो गाना कोन बनाय हे, मैं खोजत, वो बनैया बना दिस, दूसरा बिगड़ गे। तोर का जे? कइसे? एक ठन अउ चलत हे अभी, का गा? फूलमती तोला कइसे लागत हे? अब ठंडा लागत हे, अब कइसे लागत हे? ओला लागत, अइसे ओला लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त पहिली पति बर गाय नहीं, तहू भगवान ऊपर समर्पण रहय गा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर। सबो ताली बजाना हे, सबो ला। है नी? ये पति भजन हे। अउ जे ताली नहीं बजाथे, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो गा हे। अब प्रेमे नहीं हे तब तो नहीं बजाथे। हर चीज के तोर व्यवस्था करत हे वो हा। खाना से लेकर कपड़ा लत्ता, साड़ी, गहना गुट्ठा, वो जीवन भर बर वो हा तोर व्यवस्था करे। कइसे? त तो गाना बने हे। त मोर बर ले देते राजा, लुगरा, बजाव ना वो, तुम्हरे बर गात हों त, अउ तुमन बजाहू, ददा मन खुश होही। अरे बने हमरो घर रसे हे यार, ले लागही। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती निकले लग गे। ब्राह्मण घर के शादी, गरीब घर के गा। तुलसीदास ला परघाइन, हाँ, बइठार दीन, धर्म टीका आरंभ हो गे, टिकान होइस, ओकर बाद भांवर परिस, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना हो गे या। कइसे? पहिली बिदा करे, दूसरे समझा भेजे बेटी मन। कइसे? तब बेटी बिदा होथे, सबले ज्यादा कोन रोथे हो? मौसी ह, मौसी ही रोही कहीं ना। वो टिकान टिके हे तेकर सेती रोथे। बड़े जान फ्रिज ल टिकवा दारी दही डोकरी। कइसे? कोन ज्यादा रोथे? बेटी बिदा में? माँ, वो फालमेटी हे, गोरा मत रख। वो मौर सौंपी ततकी जुवार, मैं का करूँ बेटी? कही हो। अब देखो गा, 108 गाड़ी बलाओ गा। दांत वो चाबत हे कहीं। कइसे? अब थोरको एक कनी निकली तहां उठ जाथे टूंग टांग डोकरी। हाँ। रमेश्वरी सरसों तेल दे दई, अरर के हाथ गोड़ पीरा। अरे रोटी पीठा सकलो नहीं खाथे। ओला रोटी दुखे, बेटी दुखे कथे। अब बेटी बिदा होथे, त सबले ज्यादा कोन रोथे? पिता। भले ओकर आंसू दुनिया नहीं देखे, लेकिन हृदय 36 टुकड़ा हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कइसे? त तो बाप के गर्व करथे बेटी मन। हाँ, हम बाप के बेटी आ, लुटुर पुटुर बेटी समझो। अरे आना रे भीतरी धार करथे तो डेरोठी नहीं कूदन। हम बाप के बेटी आ। कइसे? तुमन बाप के कसम खाथव, हमन झगरा होथन त दई कसम खाथन। माँ कसम रे, इतना मार मार खाथन। एक गली निकल के बता, हमन दई कसम खाथन, तुमन ददा कसम। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर बिदा होय लगे कुमारी के, काका रत्नावली के। तब कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। मन मंजन डब्बा धरा देथे। नशा पान ला भेंट नहीं किए जाए। कइसे? हाँ, अउ पहिली मइके से अब्बड़ लगाव बेटी मन ला। मइके से कम लगाव रहय पहिली के मन ला। एको झन ला देख डारे त चल न भइया, चल न गा, हमर घर पानी पी लेबे गा। ई गाँव म आहे बहिनी, सिरज के जाए ओकर घर। अउ जान डारे त कहय गाँव के बेटी हे जी, नइ जाबो त कहि डारे। अब तो काकरो से कोई मतलब नइ हे, वो बेटी के मतलब नइ हे, दूसरा का मतलब हे। अब मया नइ हे मइके वाला मन, वो पइसा धरा देरी। पइसा धरे तहन नंबर सेंड हो जाथे। हाँ, हाँ, फोन शुरू हो गे, हेलो, रायपुर में मिलोगे जी? अच्छा, तोर दुख हे, तोर चाल में आगी लगे। नहीं से लगाव हे कथस मइके से, पहिली अब्बड़ लगाव, कोनो गाँव जात रहे ते देख डारे ते दौड़ जाए, बेटी बहिनी मन। हव, एक दिन हमी मन धोखा खा गे। राजिम मेला जात रहन गा, ओ दारी दाढ़ी वाढ़ी नइ रहिस। अउ दू झन जात हन, अउ नींदत रहन दू झन, ते मन दौड़िन ददा। ये भांटो, ये भांटो कथे, मैं कते धार के सारी आगे रे कहा था। सर के ब्रेक ल मारे, वो मुंह कान ल नइ देखिस ने, अइस ओ हवा ह कहाँ परी, ऊपर ल देखथे, आई, ये नइ होय दई कहा था। तागा, नइ होय कि तो अंते मुंह कर दी, ओकर घर वाला घुसिया गे। हाँ, घर चल रे घर। जन जन ल भांटो कबे का। ओकर नेत घात ल देखेन त हमन केहेन झन मारबे भइया। हाँ, धोखा हो जाथे गा। कई झन के सकल सूरत ह मिलथे। कइसे? उ दिन ले भांटो कथे नहीं, मैं नहीं रोकों। ते मार खाबे, हमन बदनाम होबो तोर का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात सुंदर रत्नावली नानी, हाँ, लेवा के, अब जब ले रत्नावली नाने हे ना, तब ले तुलसीदास माया म झपा गे ददा। कइसे? माई लोगन ला देख के माई लोगन मोहाथे वो। एको ठन प्रतियोगिता म देखे हस? माई लोगन ला देख के माई लोगन मोहाथे का? कत मुड़ी ला डोलाव पथरा हो। मोहाथे? बल्कि अउ दुश्मनी हो जाए। एको झन बने पहिर के तीन चार घांव रेंग दिही नी, वो देखइया कथे मिट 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 करत दुखही। एकरेच कर होही या। लेकिन माई लोगन ला देख के माई लोगन नी मोहाय भाई। त भक्ति घलोक नारी हे, अउ माया ह घलोक नारी। त भक्ति रथे तिहां भगवान आथे, अउ माया रथे तिहां भगवान ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति रहिस हे, अउ जब ले रत्नावली शादी करिस नहीं, माया झपा गे ददा, मोह म अतका फंस गे, तुलसीदास कथा कहानी भुला गे, कहाँ कथा, वो कथा तक नहीं बोले, 2 साल ले पूजा नहीं भेजिस। तुमन ल भेजथे नहीं, तुंहर हुलसी मन तीजा अउ जान झन दे, ओ रमकलिया जरो दिही। तोर खाना पीना ठिकाना नहीं परे। तागा, अभी 2 साल पहिली कम उपास निकले रहिस हो। का वह बेटा उपास, ओकर दुख ल नहीं भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुराल चल दे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते बेटी, उपास रथे ना। त उधार नहीं ले दार देबो, नहीं रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर हो गे, कते सारा मन बताथे मल रे, कम लुगरा म रही चले। अउ जे खर्चा करही ते जानही, बिचारा मन ल पूछ। कइसे? भांचा उपास, भांची उपास, अउ तीजा फेवरेट दे दे तुंहर तीजा, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाय। कहाँ जात हस वो? कथे, "नइ जानत हस, करू भात खाय जात हस।" धर लइका ल कही। वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी माछी ल खेदे नइ सके। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे। कइसे? तब बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, "रमेश्वरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना देते आ।" अउ छोटे बहिनी रथे ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो कहा। फेर काकरो जांगर नी चल। लटे पटे 1 बजे मुखारी चबात। 4 नी बजे कतरा चूर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अइसे, अउ खटिया म सुते सुते ओकर भाई कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक दारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते बाबू," कथे। "ते तो उपास मरबे बोझबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास।" कइसे रहय बपरी मन, कतरा खतरा रहय, उपास ल पूरा करत हे, अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। कइसे? हैं? अब तो लाइन आ गे, बहुत बन हो गे। पहिली चिमनी अंजोर रहय नहीं, अब्बड़ घटना हो। तिजहारी म रांधे रोटी पीठा ल, जादा लालच जमे नहीं, फक ले चिमनी फूंक दे। अब गप ले डार दे किसे। कइसे अंधियार हो गे रे? कथे, "नहीं वो, कीरा झपा गे, कीरा नहीं झपा, दुखही ठेठरी झपा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कइसे रहा बकरी मन ठेठरी खाए, बरा खाए, उपास तो हवे। कइसे? यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसे रहा बकरी मन उपास ल पूरा करथे अउ ओकरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जन्म होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 साल तीजा नहीं भेजी तुलसीदास, तीसरा साल तीजा के मौका रहेगा। कइसे? तुलसीदास के नगर डहर जाती होगे अउ हरि सुख के आती होगे। हाँ, हरि सुख दीदी कहे लगे, "दीदी, आप हरि सुख आया, कइसे आया?" "तीजा ले बर आए हँव दीदी।" कथे, "ते का आए होगे भइया, तोर भांटो नहीं भेजे तेला जानत हँव।" अइसे किहिस नहीं, तब तो हरि सुख कहे लगे, "दीदी, महतारी तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नहीं जाबे, ते मुख ल देखे नहीं पाबे वो, एक घांव चल दे दीदी।" त महतारी तबियत खराब हे के सुनहू, त तुमन चुपे रहू। रो डारिस गा रत्ना वाली। अब हरि सुख आया, जाहूं भइया। कपड़ा लत्ता ल जोरी, संखरी लगा दी, अब परोसी ल बता दिस, "महाराज, यही बता देबे बहिनी, मोर महतारी तबियत खराब हे, अब मैं मइके जात हंव।" ये निकलती होगे, ओती ल तुलसीदास के आती होगे। तगा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल कृष्ण कृष्ण कृष्ण। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण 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 कृष्ण कृष्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तुलसीदास आग देखे लगे, सुबह शाम बोल, वो तो संखरी लगे। रत्ना, कथे कहाँ रत्ना, वो तो खसक गे हे उहाँ। ये रत्नावली। तब परोसिन कथे, महाराज, बरोर बरोर झन चिल्ला। कहाँ गे रत्नावली? ओकर भाई सन में गे हे, ओकर भाई ले ला रहिस हे। अरे, बिना पूछे चल दी, मरे के एक जान तोर खोजत रही, ओकर महतारी तबियत खराब हे ते हे। तुलसीदास संखरी ल खेल लेतिस गा, उही कर बइठ के रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कूदथे वो कहाथे। कइसे? संखरी नइ हे रहिस, न पानी पी लेती, संझा के बेरा हे दादा, भादो के महीना। चिड़ी, हाँ, बादर गरजे लग गे, पानी बरसे थे। सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन आयो रे, बरखा आयो रे, कोई कोई चला दे फुहार। सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन आयो रे, बरखा आयो रे, कोई कोई चला दे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, त पहिली पूर आथे तेमे नहीं जाना चाहिए, कई ठन मटेरियल बोहा के आत रथे। अइसे ये तुलसीदास चल दिस ददा, रतना, मोला तोर से मिलना हे, कइसे करां? त तो पूर हे, ओतकी जुवार बिजली मारिस ना, त एक ठन लाश बोहात आत रहा। तो दू चार दिन हो रहिस होही माटी दे। पहिली पूर आइस तेमे उखन गे, अउ बोहात आत हे ददा, लड़े रे हो। अड़ गे रहा वो लाश। लाश ला देखिस तब तुलसीदास कहत, "वाह रतना, मैं मया करथों तइसने तहूँ मया करथस हो।" त तो डोंगा भेजे हस, कथे, "वो डोंगा हे, वो आँखी नहीं दिखत हे, ध्याने नहीं हे ना, अब मरही ते बने दिखही जी।" कइसे? हमन नान नान रहेन त एक झन फांसी हो गे गा हमर गाँव, अउ झूलत रहा। अरे, हमन कथन, "अच्छा झूलथे भइया," कहात, ओतका जुवार बने लागिस। भात खाके सुतेन तहन झूलिस ददा ओ। मैं 5 दिन ले नइ सुतेंव, उ दिन ले मैं नइ देखों, तो झूलत रह जा रहा, दूसरा के नींद खराब करबे। ता वो मुर्दा ल धर डारिस अउ चघ गे ओमे गा तुलसीदास। अउ उही मुर्दा में बइठ के ओ पार नहाक गे, अउ नहातिस त छोड़ नइ देतिस गा। त तीर तुरा का वो धिया गिस, वापसी में काम आएगा कहिके। अब पहुंच गे ओ पार। तग तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। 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 आधा रात के तुलसीदास वहां पहुंच गे, जा खटखटाइस दरवाजा, रतना, खोल दरवाजा, ए रत्नावली। रच रच पानी बरसत हे, नींद परे, नाक बाजत हे, कते सुनही, भरे बरसात में। कइसे? छोकरा मन के अब्बड़ नाक बाजथे, डोकरा मन के अउ काबर घोला जा रथे ओकर नाक। डोकरा मन के जादा बाजथे, घटा रा रा भरा, घटा रा रा भरा। कई झन माता मन घुसिया जथे, अइसे सुतस, घटर घटर करत हस, कमा धमार में दई, एकर घटा रा रा फरा रा रा मारा। कई झन मन के नाक में पोनी गोंद तो रे, अरे पोनी गोंद बे कतिन सांस लिही वो मरहा जही ते। अउ जवनहा मन के अटकथे, अइसे करथे जवनहा मन। हव, अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। अमित मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, तुहर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम, पहला नंबर कइसे बाजही, दाई मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता, अउ दूसरा नंबर के संगीन, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ में मऊ तक कतिल हवा जे। छेकानी जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड दादा, पल्ला भागथे गाड़ी, अब ब्रेकरे नहीं हे, थोरे रुकही। जइसे फेर बिजली मारिस नहीं, त एक ठन सांप हे, ये परवल, ये परवल में रहा दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये परवल, ये परवल में सांप। वाह रतना, दरवाजा खोले झन लागे के एक डोर बांध दे हे सो कहा। अउ वो सांप ल धर के चघ गे, पटउआ बल उतर गे, अउ रत्नावली सुते हे तेकर मुसरिया में जाके बइठ गे। अब आधा रात के, अब भई, ओला छीही त घबरा नहीं जाही गा, घबरा गे रत्नावली। चोर, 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 चोर। अउ चोर कही तब तो तुलसीदास कथे, चोर नहीं हों, तुलसी हर तोर किस। मार गारी खवाबे। महाराज, भरे बरसात पानी पूरा एमे कइसे आ गे? वाह रतना, मैं मया करथों तइसने तहूँ मया करथस हो, त तो मोला, मोर बर डोंगा भेज दे, अटार दई नहीं भेजन। चल तो देखाबे कि जाग देथे तुहाँ कीरा बजबजात हे। तगा, बरसात रहा हे, घुदे, हाँ, रत्नावली कोरोना हो जाही कथे, तै में बइठ के आए त नहीं होई तोला। ओ, का जानन वो हम डोंगा ही कहीं बइठ गे, बजबजात हे कीरा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फाटक तो लगे रहिस, कइसे आ? वाटे डोर बांधे रहे। तब सांप के पूछी धार ल झूले रहा, वो सांप ह घबरा के ती लहुट गे रहा। काय रे मोला धर के तीरी ते हे। नानू सांप थोरे जी बड़े जान, किंग कोबरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ डोमी रत्ती बर थोरे मइसे सकियो, वो तू ही चिथा दे। तब सांप देखी, एती देखना, सांप निकले, दिल देखथस। घुदे रतना चाब दी कथे, तैले धर के ढीले तनी चाबी सजा रहा सांप। कइसे? धिक्कार हे तोला महाराज, जे हाड़ मांस के पुतला बर मोला एक दिन नी त्याग सके तेहा। मैं तो तोर जीवन संगनी हों, तोरे संग मोर जीवन बीती, तोर सेविका हों। अब एक रात बर ते मोला त्यागे नी सके। बाम्हन घर जनम धरे, वेद पुराण के ज्ञाता बने, संत महात्मा के संगत में रहे। कइसे? अब एक दिन बर मोला त्यागे नइ सके तुमन, धिक्कार हे। अगर थोड़को प्रेम ला आप भगवान में लगाते, त आपके बेड़ा पार हो जातिस। लाश ला ओह डोंगा समझ के बइठ गे, सांप ला डोर समझ के झूल गे, प्राण निकल जातिस सांप के। धिक्कार हे, कहिस गा, अइसने काम करहू त माता पिता के नाम रोशन होही? मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। कहि तोला जनम दे महतारी बीत गे, अइसने काम करबे त नाम अमर होही महाराज। तुलसीदास के आंख से आंसू गिर गे गा। वाह रतना, ते मोर गुरु बन गे वो, अउ ते मोला भिक्षा, आज ले मैं वैराग्य साधन करत हों, किहिस नहीं। रत्नावली के आंख में घलो आंसू आ गे, वाह प्रभु। आज देख मैं तोला एक तुच्छ नारी समझेंव, ते आज मोर बात ला मान के वैराग्य साधन करत हस। जा, आपके साथ में हमरो नाम अमर होही। अइसे कहि भिक्षा दे लग गे। अब भिक्षा झोंकिस तुलसीदास, अब यमुना जी तीरे तीर चले लग गे कांसीपुरी जात। तब यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कांसीपुरी बर चले लगे रत्नावली, ओला बिदा करत हे, रत्ना आज गुरु बन गे ओकर। ते बने करे वो रत्नावली, बने करे वो रत्नावली, बने करे वो रत्नावली, बने करे वो रत्नावली। बने करे वो रत्नावली, बने करे वो रत्नावली। दुर्गा मैया की। सुंदर तुलसीदास महाराज यमुना नदी तीरे तीर पहुंचे लगे कांसीपुरी। कांसीपुरी म शिव घाट में जाके निवास करे हे। शिव जी कृपा हो गे। तुलसीदास रामचरित मानस के रचना कर जी। मैं अबोध कहाँ सकूं महाराज? ले ठीक हे कहि शिव जी सपना में बताए, तुलसीदास ओला लिखत जाए। 2 साल 26 दिन में रामचरित मानस ल लिख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 2 साल 26 दिन में लिखा गे, अउ लिखाइस नहीं, तब बड़े बड़े पंडित मन आ गे, हमन ग्रंथ लिखे तेकर पावर जादा। तुलसीदास कथे, मैं थोरे कहात हों भैया, मैं लिखे हूं तेकर पावर जादा। नहीं, हम परीक्षा लेंगे। त का परीक्षा? चलो शंकर जी के मंदिर में विश्वनाथ अउ सब ग्रंथ ला राखो, शिव जी सहमति दे दिही, तिही ग्रंथ के पावर जादा हे। त सब ले तरी में रामायण ला राख दी, ऊपर में अउ ग्रंथ, तारा जड़ दी अउ निकल गे गा। का नाम दई? बनवासा माता कोर से द्रव्य दान, भगवान के चरण कमल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हे नहीं, राम के बनवास होइस, ते दिन एकर जनम होइस। का नाम धरबो या? कथे, बनवासा धर दे बहिनी। हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो राम ला आना पड़ गे आज, हे नहीं? अउ छत्तीसगढ़ के पहिली, हाँ, भोग लगे हमरे छत्तीसगढ़ के चाउर, अउ दूसरा डहर तो चाउरे नहीं होय, ओमा तो, हे नहीं? गन्ना रस वाला हे बेचारा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छत्तीसगढ़ के किसान ल धन्य हे, जे पहिली भोग हमर छत्तीसगढ़ के चावल लगे भगवान। नानमुन बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भगत मन भोग लगाइन ना, त का भोग लगाइन भगवान ला? सबरी के बेर सुदामा के तांतु, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के तांतु, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के तांतु, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के तांतु, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे, ताकस दुर्धर खाए हो राम। ताकस। मन बेर, दांतू, कनकी, कइसे? हाँ, अब छत्तीसगढ़ के भोग लग गे चावल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वहू जुड़ जाही। रामलला के स्थापना होइस हे, त भाई छत्तीसगढ़ से, हाँ, कौशल्या माता के मइके से ओकर ममा गांव चाउर भेजे रहिन, यहाँ टरक टरक। हमन नी रहा, हमन सब मर जाबो, तेकर बाद इसने गोठ होही कहा। समझ जाए रहा, इतिहास पलटही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास महाराज के रामायण ल तरी में राख के रहा। बिहनिया तारा खोल के देखिस त सब ले ऊपर में रामायण। हाँ, अउ शिव जी दस्तखत कर दे हे, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी सहमति दे दिस। हाँ, सब पंडित मन तुलसीदास के चरण में गिर गे, महाराज, तिही लिखे ते ग्रंथ, शिव जी सहमति दे। कइसे? छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, सबके रस एमे भरे हे। चाहे भागवत हो, गीता हो, महाभारत हो, चाहे भी कोई भी ग्रंथ हो, जब तक रामायण के एक ठन चौपाई नहीं बोलबे, तब तक वो भागवत सफल नहीं हे, न गीता सफल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा आप मन के बीच में रखें कि तुलसीदास जैसे वो पुत्र होते, तुलसीदास जैसे बेटी हो, त रत्नावली जैसे, जे भगवान के भक्ति हृदय में धारण करे, बेटी हो जाए त गंगा बरोबर पवित्र, पार्वती बरोबर। शिव जी कहिथे, महाराज, आज मोर बानी सफल कर दे, मैं गंगा ल चाले में दे रहे हों, ऐसे गंगा प्रकट कर दूं कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। शिव जी कथे, पार्वती, जीवन में वहू गंगा जरूरी हे। कइसे? वो तन ला पवित्र करथे, अब ये मानस गंगा आत्मा ला पवित्र कर देथे। ये दोनों गंगा जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों गंगा शिव जी से प्रदान होय, वो शिव जी जटा ले निकले हे, अब ये मानस गंगा शिव जी हृदय निकले। ये तन ला पवित्र करत हे, अब ये गंगा मन ला पवित्र करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा आप मन के बीच में रखे कि सुंदर वो लइका आहे, तहू गंगा के बरोबर पवित्र हो, पार्वती के बरोबर सुलक्षणी हो, है नी, हृदय में भक्ति धारण करे, त शिव जी असन पति प्राप्त हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन। अउ हमर आयोजन करता परिवार से निवेदन हे, आरती ओकर बाद फिर सोहर गाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती तैयारी करो, आरती के बाद सोहर गाए जाही। हाँ। राकेश कुमार साहू 100 रुपया, पुरुषोत्तम साहू, देवकी बाई साहू, हाँ, बड़ा अशोक नगर, हाँ, रायपुर से 100 रुपये द्रव्यदान, पूजा धीवर की ओर से 20 रुपया, हाँ, डॉक्टर सिन्हा निरंजन हॉस्पिटल से 500 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, पुनौती, हाँ, माता की ओर से 30 रुपये द्रव्यदान अर्पण। तो चलो, ताली बजा के भजन, आरती तैयारी कर लो। केजा साहू की ओर से 50 रुपये द्रव्यदान अर्पण हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन की ओर से द्रव्यदान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। झूम जाओ, ताली बजा के भजन करना है। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, सपनों में देखा। सपनों में देखा, सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। बाम अंग में जानकी माई। बाम अंग में बाम अंग में जानकी माई। बाम अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय, आज की आनंद की जय। घुमटा। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सुंदर, हाँ, श्रीमान होलेश्वर साहू जी, श्रीमती महेश्वरी साहू सुंदर प्रथम पुत्री रत्न प्राप्ति होहे, तो नवजात शिशु के नाम लोकसीता, कुमारी लोकसीता साहू रखे जात हे। जीवन में साक्षी रहे भगवान, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आरती दे दो और चलो। हाँ, ये हरे का? हाँ, चलो, आ जाओ, दादी दादा मन सब नचाए बर, नानी नाना, दादी दादा। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। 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 बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। सुर नर नारी जी मंगल गावे। सुर नर नारी जी मंगल गावे। मंगल गावे हो, मंगल गावे। मंगल गावे हो, मंगल गावे। जनमे सीता मैया जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन भाई सीता। लइका ला खेलाहू जी तुमन भाई सीता। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। काला करते रहो। दादी, नोनी के दादी आहे, झुलना झुलाए बर जी, झुलना झुलाए। नोनी के दादी आहे, झुलना झुलाए बर जी, झुलना झुलाए बर। झुलना झुलाए बर, झुलना झुलाए बर। झुलना झुलाए बर जी, पैसा धराए बर हो, पैसा धराए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। ए काला, नानी, नानी कहाँ है? हाँ, चल रहा। नोनी के नानी आहे, झुलना झुलाए बर जी, झुलना झुलाए बर। नोनी के नानी आहे, झुलना झुलाए बर जी, झुलना झुलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, झुलना बुआ मन कहाँ हे? लुगरा धर के चुप चिपका दे। हाँ, भगवान के चरण कमल मेघा मोने साहू, 10 रुपये द्रव्यदान अर्पण। कार्यक्रम, हाँ, हालेश्वर साहू जी, शिवा साहू द्वारा किया गया है, हाँ, आयोजनकर्ता की ओर से द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नोनी के बुआ आहे, आजा आजा जेवर की पाउडर लगाए बर। नोनी के बुआ आहे, आजा आजा जेवर की पाउडर लगाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, पलना डोलाए बर हो, झुलना डोलाए बर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। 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 लाली लाली बिंदिया तो, लाली लाली चुनरी हा तो। लाली लाली बिंदिया तो, लाली लाली चुनरी हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। मम्मी पापा मन, चलो आओ, मम्मी मन पापा कहाँ हे? चाचा मन आ जाओ। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, पलना डोलाए बर हो, झुलना झुलाए बर। लइका खेलाए बर भैया, पलना डोलाए बर हो, झुलना झुलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहूँ जी, तुम्हर माई पीला। लइका ला तुम्हर रोवाहू झन हो। हाँ, तो आ जाओ, एक होली गाना, ओकर बाद फिर बानी बान विराम देबो। होरी खेलथे नंदलाल हो, होरी खेलथे नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। होरी खेलथे नंदलाल हो, होरी खेलथे नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। होरी खेलथे नंदलाल हो, होरी खेलथे नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। होरी खेलथे नंदलाल हो, होरी खेलथे नंदलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। संझा राधा होवे लाले लाल हो, संझा राधा होवे लाले लाल हो। संझा राधा होवे लाले लाल हो, संझा राधा होवे लाले लाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। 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 बोल वृंदावन बिहारी लाल की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में भावना हो। विश्व का कल्याण हो। रामचरित मानस का प्रचार हो। सत सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। अपने अपने गुरु माता पिता की। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव, हर हर